ज्वजलपा। दकसिबय् न्हापां जिपिं थ्व हिरासतय् लाये धुंकाः न्हय्न्हूया पति छगू थ्व मानसिक यातनायात चाहिँ मुक्त यायेत, जिपिं अन हिरासतं मुक्त जुइकेत ग्वाहालि यानादीपिं फुक्कं राजनीतिक दल, समाजसेवी, माननीय ज्यूपिं, पासाभाइपिं, दाजुकिजापिं, हरेकया पति परिवार, खलः पुचः दक्वसित जिगु तर्फं, जिमु थ्व अभियन्तातय् पति तर्फं चाहिँ सकसित यक्व यक्व सुभाय्। थ्व छिकपिन्सं झी थ्व सम्पदा अभियन्तातय् लागि यानादीगु पति गुण जिपिं सम्पदा अभियन्तातय्सं गुबलें नं ल्वःमंके मखु। छिकपिनिगु भावनाया कदर रूपं चाहिँ हानं सम्पदाया लागि जिपिं ज्या याना वनेगु त हौसला बढे जूगु दु। उकिं अय्जूगुलिं सकसित यक्व यक्व सुभाय्। थ्व अखुन्हु जूगु पति भदौ 18 गते जूगु पति घटना गथे जुल धयाः धाल धाःसा, जिपिं दक्वं सम्पदाया लागि, संस्कृतिया लागि, जात्रा पर्व, हरेक झीगु रीतिरिवाजया लागि चाहिँ ज्यान प्राण हे त्वःताः थ्व म्वाकेमाः, थुइत चाहिँ छुं नं बहानां रोके याये मज्यू। बरु थुइत चाहिँ यदि महामारी जूगु खःसा, थुइत चाहिँ व्यवस्थित यानाः बरु न्ह्याथे यानाःसां पुलिसतय्सं सल्लाह जिल ला, आर्मीतय्सं सल्लाह जिल ला, या सीमित मनूत तयाः सामाजिक दूरीत चाहिँ कायम यानाः यंकेमाः धइगु पति झीगु धापू दयाच्वंगु खः। झीगु व हिसाबं चाहिँ जिपिं फेसबुकय् आह्वान जूगु हिसाबं, फेसबुकय् अथें छगू आह्वान जुल, बुंगद्यःया पति चाहिँ रथ सालेमाल, थ्व मसाःगु खुला खुला मसिं दये धुंकल। थ्व मसालके झन विघ्न बाधा जुइ। न्हापा न्हापा थ्व महामारी जूबलय् नं थ्व रोके मजू, थ्व रथयात्रा। अले न्हापा न्हापा चाहिँ परापूर्व कालंनिसें थ्व विघ्न बाधा जुइबलय्, अनिकाल जुइबलय्, हाहाकार जुइबलय् व मजुइकेत यानातःगु पति थ्व जात्रात जूगुलिं जिपिं चाहिँ थ्व जुइमाः धयाः व फेसबुकय् आह्वान जूगु कथं चाहिँ पासाभाइपिं अथें स्वस्फूर्त रूपं चाहिँ अन व जात्रा जुइमाः, शान्तिपूर्वक रूपं, सकारात्मक रूपं दबाब बीत चाहिँ जिपिं अन वनागु खः। अन वने धुंकाः चाहिँ जिमिसं चाहिँ अन पत्रकारत नं यक्व भेला जुल। पत्रकारत भेला जुइ धुंकाः यक्व मनूतय्सं, दर्जनौं मनूतय्सं चाहिँ थ्व जुइमाः धयाः चाहिँ अभिव्यक्ति बियाच्वंगु सिलसिलाय् जि छम्ह चाहिँ निम्ह प्यम्ह मनू नं म्हस्यू जूगुलिं द भतिचा फोकस यानाबिल अन। फोकस याये धुंकाः जिमिसं नं नवाना, थ्व जात्रा जुइ हे माः धयाः चाहिँ जिमिसं नवाये धुंकाः दक्व जात्राया हे खँत जुयाच्वंगु खः। जात्राया हे कथं चाहिँ याना वनाच्वंबलय् जिमिसं सुइत नं दुःख बीत, सुइत नं चुनौती बीत जिपिं वनागु मखु अन। तर जिमिगु उद्देश्य धयागु सिर्फ काठमाडौंया पति सम्पदा, संस्कृति, जात्रा पर्व, रीतिरिवाज चाहिँ म्वाकाया तयेमाः धयागु जक उद्देश्य रूपं जक वनागु जुल। अले अय्‌यानाः सां वने धुंकाः चाहिँ अन थ्व राज्यं आः लकडाउन यानातःगु पति निषेधाज्ञा जारी यानातःगु अवस्था नं जुयाच्वंगु जुयाः राज्यं चाहिँ अन दमन यात। लखं छ्वाका वल। व हे लखं छ्वाका वःगु जूगुलिं हे चाहिँ अन जम्मा जूपिं झी थ्व नेवाः दाजुकिजा या जात्रा पर्व संस्कृतित माया याइपिं मनूतय्सं चाहिँ थथे यानाः लखं छ्वाका वःगु ठीक मजुल धाःगु जूगुलिं जक जात्रालय् चाहिँ प्रायः न्ह्याथाय् नं थ्व किसिमया भतिभति गनं मजू मखु जूगु दु। जस्तै ख्वपय् पति खँ ल्हात धाःसा बिस्का जात्रालय् आपां केकेगु तक हे जात्रा जुयाच्वंगु दइ। अन गबलें पुलिसं ल्हाः नइ, गबलें झी नेवाःतय्सं, जनतातय्सं ल्हाः नइ। अय् जुयाच्वंगु खः, थ्व खास सामान्य घटना खः, तःधंगु घटना चाहिँ मखु। जात्रा सिधये साथ कि थ्व घटना नं दक्वं सिधये माःगु खः, तर थुके विभिन्न किसिमया पति यक्व खँत पिहां वल। मनूतय्सं मथुल, थुपिं गनं वःपिं, गय् वःपिं धइगु पति मथुल, सुनां परिचालन याःगु धइगु पति नं खँत मथुयाच्वंगु जूगुलिं चाहिँ थ्व थपाय्सकं जू। वास्तवय् धायेमाल धाःसा छिकपिन्सं सि हे स्यू, जिमित सुनानं परिचालन याःगु खःसा प्रमाण बी फुगु अवस्था नं मरु। धाइपिन्सं धयातुं च्वनी नकारात्मक खँत। जिपिं सुं नापं परिचालित मखु, जिपिं परिचालित खः, जिपिं सम्पदां परिचालित मनूत, जिपिं नेवाःतय्सं परिचालित जिपिं मनूत, जिपिं चाहिँ अय् छुं संगठित शक्ति नकारात्मक रूपं परिचालित मनूत चाहिँ मखु। जिमिगु उद्देश्य धयागु सिर्फ जात्रा, संस्कृति, सम्पदा, झीगु पति चाहिँ रीतिरिवाज चाहिँ म्वाकेमाः धयाः जुयागु खः जिपिं। न्हय्न्हूलय् चाहिँ जिमिसं यक्व चिज सीका काया। जिमिपाखें नं भतिचा गल्ती गय् जुल धाःसा अग्रजपिंके, थ्व जात्रा नापं सञ्चालन याइपिं अग्रजपिंके चाहिँ सल्लाह मजू चाहिँ खः। व सल्लाह मजूगुलिं नं गय् धाःसा थ्व हानं अखुन्हु भदौ 18 लय् जूगु चाहिँ वास्तवय् धायेमाल धाःसा चाहिँ नेतृत्व मरुगु पति थ्व छगू आन्दोलन कथं जुल। नेतृत्व मरु धयागु गुगु कथं धायेत्यनागु धाःसा सुनानं चाहिँ प्रष्ट सिधय्क चाहिँ का थथे यायेगु धइगु पति योजना मरु, तर जिपिं चाहिँ भावना जक न्ह्याथाय् वंसां हिति धाःसां, फल्चा धाःसां, सम्पदातले चाहिँ जिपिं भावना चाहिँ थ्व म्वाकेमाः थ्व धइगु पति हिसाबं सनाच्वनापिं जूगुलिं जात्राय् नं जिपिं वया भावना वनागु जुल। अय्जूगुलिं थ्व न्हय्न्हूलय् चाहिँ थथे थथे किसिमया पति जिमिपाखें गल्ती जूगु नं जिमिसं आत्मालोचना यानाच्वनागु दु। उकिया लागि जिमिसं यानागु पति गल्तीत चाहिँ जिमिसं थ्व झीगु नेवाः खलः पुचःनिसें जात्रा नाप सम्बन्धित हरेक अग्रजतय्त चाहिँ जिमिसं क्षमा नं फ्वनाच्वना। आः थुके चाहिँ गथे जुल धाःसा थ्व आन्दोलनय् प्रष्ट रूपं छगू छु सीदत धाःसा झीसं चाहिँ झी नेवाःतय्के एकदम जात्रा संस्कृति सम्पदाप्रति चाहिँ तःधंगु भावना एकदमै खनेदत। तर थुकियात चाहिँ क्वातुक ज्वनायंकाः सांगठनिक रूपं नेतृत्व बियायंकेगु त चाहिँ भतिचा कमजोरी जुयाच्वंगु जूगुलिं जिमिसं छगू विनम्र आग्रह छु याये धाःसा दाजुपिं, झीगु च्वय् च्वंपिं अग्रजपिं लगायतपिन्सं चाहिँ आः जिपिं थ्व क्वय् सनाच्वनापिं, सम्पदा अभियान धाये सनाच्वनापिन्सं चाहिँ एकदमै स्पष्ट रूपं मार्गनिर्देशन यानाः जिमिगु गल्तीत औले यानाः चाहिँ छिमिसं थ्व थ्व किसिमया गल्ती यानाच्वंगु दु धयाः जिमित स्यनेमाल। व अलग थासय् च्वनाः चाहिँ थ्व यादव लालं, थ्व किजापिन्सं, थुमिसं थथे गल्ती यात जक धयाः मच्वंसे जिमित सःताः जिल ला, जिमित फोन यानाः जिल ला, क्यनाः जिल ला, ए बाउ, छिमिसं थ्व किसिमया गल्ती यात, थ्व याये मज्यू धयागु जिमित स्यनेमाल। व जिमिसं सय्‌का काये। जिमिसं गल्ती गबलें नं दोहोरे याये मखु, गल्ती सच्चा यानाः चाहिँ जिपिं वने। अय्‌जूगुलिं झीगु उद्देश्य तयागु चाहिँ न्ह्याथे यानासां नेवाः सभ्यतायात चाहिँ एकदमै बांलाक म्वाका तयेगु जक जिमिगु उद्देश्य खः। थुलि हे जक खः। सुभाय्।